बैठ। सारा तू। दिव्या, दिव्या। हाँ जीजी। यो देखिए, तेरे तै नू कही थी ना, ना जमा दिए, नू का नू छोड़ दिया ना, खिंडा दिया ये भी सारा। फेर के यो मन्ने मोधा मार दिया? खिंड गया तो खिंड गया, मेरा के कसूर सै इसमें? एक गलती तो तेरी ए है, मन्ने तेरे तै सांझ नै नू कही थी, इसने जमा के सो जाइए, अर तन्ने यो दे नू का नू छोड़ दिया, और के इसमें मेरी गलती है? मेरे तो कोई याद रही ना। फेर नू बता, तू के रामलीला देखण जा रही थी, जमा सके थी दूध ने? एक आधा काम थम कर दोगी तो इसमें कौन सी बिजली टूट के पड़ जाएगी? यो ए तो काम कही थी मन्ने थारे तै। फिर इब कौन सी बिजली पड़गी? अक हमने दूध दही देखा ओड़ा कोनी, के कहना चाहवै है? जब थमने देखोड़ा हुंदा ना, तो नू बिरान ना करते। इब नू बता, सारा दिन टूक क्यां के लिखावांगे हम? दुनिया के मांगण जावांगे के? अर मेरी भाण तै इतनी फालतू मत ना बोल्या करो। ए छिपकली सी, तू तो बीच में बोले ही ना। तू मांग के खान लग रहा है इस घर में। बेरा तन्ने कितने दिन हो गए? चरी जा है पाडा सी। हाँ, और के जीजी, सही कहवै है। तेरा बीच में के मतलब है बोलण का? क्या तै? मेरी भाण सारा तो काम करे है, थारे आगा का हांडै, अर फिर तम स्यामी बोलो। क्यों, किते की प्रधान नहीं हो? फेर तेरी भाण प्रधानमंत्री है, के एहसान करे है, इस घर में रहवै कोनी है? मालकिन है इस घर की। बहम ना काट दिए, तो हम भी मालकिन सां। सुन ले मेरी बात कान खोल कर, तू बड्डी बहू सै तो मैं छोटी सूं। फिर बड्डी की मत बात मान्या करे, एक छोटी सी बात कही थी, वा ए थमने ना सुणन में आई। म्हारे तो सुणन में आ रही, तेरी भाण ने बात का बतंगड़ बना दिया, इसका मुंह का चेपी ला दे। बहू का सर ना जिम्मेदारी भी होया करे, आगी बात समझ में? बहू आसा में किमे नहीं तमी। सारी जिम्मेवारी फेर मेरी माने तक परथावा कर दे, अक आपे समझ में आ जाए के जिम्मेवारी होवे है। ना तू बताओगी मेरा परथावा होगा कि ना? देखा क्यूकर सामी आ री साइड। अपनी हाथ में रह, मैं बता रही हूँ, कह रही हूँ। अपनी हाथ में। मैं तो फ्री हो जाओगी, आगी समझ में? हाँ। क्या कहेगी तू? समझा तेरी भाण ने। तू इससे क्यों अपना अपन समझा ले तू, मन्ने क्या समझाऊंगी? अरे मैं क्या समझाऊं? मेरे घर में तू खान लाग रही है और क्या चाहिए? कौन सा घर तेरा? काल आई है तू, काल। और तू इतना दिन तक खान लाग रही, कमा के दे आड़े। तू कमावे है? मेरा घर खाली तू खा है। जाके आड़े ते। भेज दे तो तेरी बुआ ने, भेज दे तेरी बुआ ने। फोकट का मिला, बैठी बैठी खाए जाए, पिटा सी। मैं तो वही खाऊंगी, तेरे तो घणा तो काम भी कर दी हूँ मैं। फोकट के काम करे तू? तेरी ये जुबान चाल चर चर। ए, रुक जाओ ना, तुम क्यों रोला कर रही हो? रोला तेरी बेबे करवा रही है। मेरी बेबे ने क्या थी रोला करवा दिया? यो रोला भाण का कोना, काम का है, पड़ता कोना तेरे पे। रहन दे, फिर तू आ रही, आराम का खा, तू काम कर लिया कर। नहीं, मेरी भाण नहीं करूँ। करे कब से तू? मेरी भाण क्या काम करण तैयारी है? तो जिसा इसकी पूजा कर ले। है। जिसा दूर ना। कहनी आ, खोई फिराया। क्या है? बैठ जा भीतर जा। बैठ जा भीतर जा। इसने साफ कर ले और सुने, के तो हाथ तक कर ली ना, ना तो जीभ जा ना। लगवा ले। अरे मैंने कहा तू जीभ तो चाट ली और साफ कर दिया इसने। तेरे वर्गी चाटेगी भूखी मरती। जा ना। खाना तो मत को ना तेरी। यो चाटोगी। बेहुदी। सालो तू क्यों पतड़े में पा दिया करे? क्या थी रोला करे थी? तुम बात बढ़ा दी ना सारी। मैं बात बढ़ाऊं जीजी? तन्ने ये है ना जमा सर पे बैठा ली। इनका नू ही शर्म करा रहा, तेरे सासू की जगह है, बड्डी है, आज तक इतने साल तक उसने घर संभाला है। अरे एक मिनट में क्या कहने लग रही है, तू कर लेना काम। कोई बात ना, होगी सो होगी। इब जितना दिमाग उतना ही बरतेंगी। हैं, तू इतनी मत बोल्या कर। इब तन्ने कितनी कितनी सुनागी वे, ये बात मेरे ते बर्दाश्त ना होवे। बहुत बढ़िया, तू खुद बोला कोनी और मन्ने बोलण देवा कोनी। तू भी जिद पै अड़ी रहोगी, हैं? तू जा भीतर जा, आराम कर ले, मैं इसने धो आऊंगी। क्यों धोवे तू? आप धोवेंगी, गलती उनकी है, उनने खंडवाया है यो। तन्ने भी इतनी बात बढ़ गई, इतना झगड़ा कर गई, तन्ने लागे वे धो देंगी? क्या ने, आग मूत भी कमरा में लेंगी, ठीक है। क्यों दुखी हो ही रही इसमें, हैं? ये मौसम इसा हो गया, देख, डांगर आड़े नहीं बंध्या करेंगे गांव में। तो क्यों डांगरा गैल डांगर हो ही रहे से? इन्हें डिगाए दे उरे ते, तेरी किसी चीज की कमी से? खामखा हो रही दुखी गैल। किसी बात करे है? डांगरा बिना भी के घर वासा? इब घर में डांगर है, खान पीन की मौज से, के घर घर डोल उठा के ना हांडना पड़ता आपां ने। तो अपना 5-4 किलो दूध ऊं बांध लिए, जरूरी डोल उठाना? अब किसे घर न जाना अपना, चाहे दही जमाइए, चाहे दूध पियो, किसे डाल चला लिए काम अपना। घर के से दूध की तो होड़ कोन्या होती। इब डोलू वाला हमने बंधवा लिया दूध या ते, इब पानी गेर के तो वो ल्या के देगा, हैं? बढ़िया लगेगा वो। जरूरी हगलत पहले कह दे, वह चाहे 5 रुपये फालतू ले लिए, फिर हमने चीज ओरिजिनल चाहिए। बात रुपया की कोन्या, ये म्हारे शरीर की भी तो सै। इब ठाली बैठ के तो शरीर थोड़ा ना चाल लगा, डांगरा के सारे नु हाड गोडे चालते रहेंगे। शरीर ने चाहे किसे डाल फिट रख ले, समझी? डांगरा गैल डांगर होना जरूरी कोने। और फिर सारी हाण गोबर में हाथ रहे जा, वह कोई सी हाथ लाग रहा जी नहीं। तेरा ये शरीर ज्यादा फिटनेस मांग रहा है के? बहुआं तै याद आया, तू इब नू कर, हितेश अर इनकी सारी जिम्मेदारी सौंप दे। के बात है? के बात के? सब किमे मेरे आँखां आगे होण लाग रहा है, मैं कुछ नहीं कर सकती। आज तो हद होगी, दूध की देगची खिंडा दी। अर सिर पै आई है, मैंने नू कह दी तो जमा देती दूध ने। ये छोटी मोटी बात सै, घर में बैठ के उन्हें समझा दे। अर तू नू कह नू तो जवाबदारी सौंप दे। तू मन्ने एक चीज बता, वे इतने लायक सैं अक इतनी बड़ी जवाबदारी नोट लेंगे? इब मन्ने हितेश सै, वो पढ़न खातर भेज राख्या अक भाई पढ़ ले। चार भाई सां, ठीक है। अर अमित सै, उसने फैक्ट्री में रखूँ नौकरां के बीच में, अक ताकि उसने नू बेरा पाट जा अक भाई फैक्ट्री में उतार चढ़ाव की ढाल आवै है, बिजनेस की ढाल संभाल्या जा सै, किस ढाल मजदूर राखे जा सै। अर वो तेरा लाडला देवर गुल्लू, उसने भी क्याहें तै मतलब ए कोनी, इन्हें भी ज्ञान सै, इन पर जवाबदारी गेरूं तो किस बेस पे गेरूं? तन्ने बेरा सै ना, माँ बाबू मरते हाणी इनका हाथ मेरे हाथ में दे गए थे, अक बेटा तू संभालिए इन्हें। मैंने तेरे ते ये बात न्यूए थोड़ा ना कही है, अपनी छाती पे पत्थर धर राख्या है जब ये बात कही है तेरे भाइयां की। मन्ने भी बेरा है अक तू कितना कर रहा है, मैं कितना कर रही हूँ, पर बहुआं ने कौन समझावे, हैं? वे तो ना मानती ना। इब उनके मन में फर्क आ रहा है, छोटी छोटी बातां ने बड्डी बना देवे हैं। और जब इस धन दौलत का के करांगे जब घर पाट जाएगा? बात तो तेरी स्याणी है। चल, मैं उसने हितेश ने बुला ल्यूँ हूँ, फिर बैठ के भाई एक बार कर लेंगे। मैं चाहूँ तो कोन्या था जवाबदारी गेरना, फिर वो कहा करे ना जी, बाड़ खेत ने खाण लाग जा है ना, तो उसका बंदोबस्त कर ले तो ठीक सै। लोगां के बीच में थू थू हो, उसते पहले इनते समझा देंगे अक भाई यो हिस्सा तेरा सै, यो काम तेरा सै, यो तेरा सै, वो कट्ठा करेंगे तो कट्ठा कर लेंगे। और जब भाई उनका मन में बहुआं की ढाल उनका भी आ रहा होगा अक हम तो न्यारा करांगे, तो न्यारा कर लेंगे, बाकी ऊपरले की मर्जी सै। और स्याणे, एक बात और। हाँ। इब मेरे ती कहवैं थी, मैं बर्दाश्त कर लूँ थी। ये बात शालू पे भी आ गई। वे तो छोटी छोटी बातां ने लेकर शालू ते भी टोंट मारण लाग गई। अक तू इस घर में पड़ी है, खाण लाग रही है, चली क्यों ना जाती? तो शालू तो क्यों कह है? उन्हें इस बात का बेरा सै ना, अक भाई उसका माँ बाप कोन्या, उसके जो किमे सां हम सां शुरू ते, उरे रहन लाग रही, और उसका सारा खर्चा खुर्चा तो मैं करण लाग रहा हूँ, उनके के जोर मांगे है? फिर उनने कौन समझावे ये बात? इब कोना उठती ये बात मेरे ते। चल कोई ना, मैं फोन कर दूँ, हितेश आ जाएगा, फिर चारों भाई बैठ कर कर लेंगे बातचीत, जो भी होगा वो संभालेंगे इसने। चल रोटी घाल दे, फिर मन्ने जाना भी सै। चल। बिघन की जड़ तो ना उसकी बेबे है जी, या बीच में ना आवे ना, फिर देख मैं के करूं। और उसकी तो हिम्मत भी कोन पड़े, उसने तो मैं भीड़ा भीड़ा मार दूं। ए सही कहवे है तू, पर एक बात बता, या ता देवे आड़े ते, तो वा इतनी बोले ए कोन्या। राम जाने क्यां खातर सिर पे लाके बैठा रखी नागण। घमंड तो जी रुपया का सै, और उस फैक्ट्री का। एक मेरे लेन देख ले, तड़के लिकड़े सांझ ने बड़े आके, और महीने पे इस तरियां तनखा दे हैं, ज्यूकर मजदूर ते दिहाड़ी दे दी। फिर पागल तो तू सै, अपने लोग ने कहवे क्यों ना, हिसाब लेवे उड़े का। ए रहण दे बेबे, तू भी के बोले सै, तेरे लेन देख ले ने, दिल्ली पढ़न बिठा रख्या, बड़े के वो एलएलबी करेगा। और तमने तो तनखा भी नसीब ना होती, हमने तनखा तो मिले सै कम ते कम। के कहना चाहवे इब तू, उसकी पढ़ाई छुड़वा दूं? तो और के करेगा वो बड़े? आड़े आके हिसाब किताब लेवे, फैक्ट्री ते दूर रख रख्या है, कदे इसने हिसाब किताब का बेरा पाट जा। इसा तो लोग सही जो कह्या मान ले हैं। वो तो एक बात कहवे है, पढ़ लिख लूंगा ना, डिग्री हाथ में आ जावेगी, सरकारी नौकरी लागूंगा। और खुद की फैक्ट्री रही, उसका के? या भोभा भरण लाग रही अपना, अपनी बेबे का भरण लाग रही, अपने घरक्यां का भरण लाग रही। तू या बात कहवे तो ठीक सै, जब घर की फैक्ट्री रही, सरकारी नौकरी इनके धोखेगा? ये बता मैं, हमने तो नू भी ना बेरा, वा फैक्ट्री किसी की चाले है, कितने एक रुपये आवे हैं उसमें। रुपये घणे आवे हैं, देखदी कोनी उसके गले में दो दो चैन पड़ी सोने की। तो म्हारे गले में चैन सै, ये चांदी के मंगलसूत्र पहरा राखे सै। आज ले, फोन पे बात करूँ तेरे जेठ ते। बस तन्ने तो कर ली, और तेरी उसने मान ली, और मेरी मेरे ले ने मान ली। तो तू के चाहवे इबे? बेबे, मेरी माने ने अपने ने मुट्ठी में कर ले, तेरे सहारे मेरा ही बस जागा। मेरे ले ने तो बस के है, अपने भाई भाई दिखे सै, और किमे ना दिखता उसने। तू चिंता ना करे, तेरी मेरे सारी बात समझ में आ गई। आज फोन करके बुलाऊंगी और कंपनी का हिसाब भी करवाऊंगी। जो मन्ने मिलेगा ना, वो ही तेरे तक दवाऊंगी। हाँ बेबे, तू ए तो है इस घर में जो मेरी जात पूछे है। अरे तो सब ठोकर मारे सै। क्यूकर ठोकर मारेंगे? इब देख, उन्हें दिन में तारे दिखाऊं दोनों बेबे ने। ठोकर तो मैं उसका मारूंगी, वो बोले थी नाश्ती, उसने काढूंगी घर तै बाहर। सही कहवै सै, न्यू करूँ, हलवा बना लाऊँ थोड़ा सा, तू भी खाओगी? ये बना ले जा। कदे वा फेर आ जा रसोई में। फेर आ जा तो रसोई में, और घणी चिड़चिड़ करै तो ठा के पतीला मारिए उसके मुंह पे। ठीक सै। शीशा कित गया? डटिया ऐश्वर्या राय बच्चन ने। क्या दिक्कत है, हाँ? तेरे तै 70 बर नू कह राखी ना मन्नै, अक मेरे कमरा में ना आया करे। क्यों आई है? अरे। ताचंदा हो रहा के धोळा दोपहर है, कमरा यो मेरा है, तू आया है। हाँ? हाँ। बताऊं किसका कमरा है? किसका? बकवास नहीं मारा मेरे पे, जा। बकवास कोन मारदा री, के पहरी रखे है? ए, क्यों भिखारणा की ढाळ हो रहा है, पागलां की ढाळ। अच्छा, मतलब तू मन्नै भिखारण कहवै है? सै तू कहूँ के, देखिए, के यो? नहीं, तन्नै कोई काम करवाणा हो, जब तन्नै कुछ नू दिखा ना, रोटी बनवाणी है, कुछ और करवाणा है, जब तो तू इतना आराम तै बोल्या करे, हैं? जब तू तारीफ करदा ना अच्छे कह, एक मैं भिखारण हूँ। वो तो बस में मकाले राजी हो जाएगा बेचारी का मन। नहीं घणी शकल सूरत की तो कोन तू, पैनी। हाँ, ठीक सै, जे या बात है ना, तो बका तू मन्नै काम की, अर मेरे तै बोलण की कोई जरूरत ना है। हाँ, तेरे तै बोल के भी कौन राजी है? हाँ, तो ना। ना बोले, कोन्या होती पर। पर ना बोले, ये रूप देवी की बिंदी लाया तो रूप देवी ना बना तू। के चाहवे तू, मन्नै नू बता दे, हैं? मैं सिर खोल दूंगी तेरा। रुक्के मारूं के बेबे नै, मारूं रुक्का? अरे मजाक करूंगा। किसी है? अच्छी है, किस खातर लेकर आया? तेरे खातर ले आया हूँ पागल, मजाक करूँ था। झूठ बोले जा। लेके कित तै है? मेले में तै। महंगी है, नू के देखे है। चूड़ी तो अच्छी है, पर तेरी पसंद इतनी अच्छी क्यूकर है? अरे तेरे हाथ पे सही जचेंगी। मैं नहीं पहरा करती ये। क्यां तै? ना पहरा करूँ। पहर के देख, सही लागेंगी। गोड्यां में बुद्धि तो। देख, लागैं सही। हाँ। तो खामखा गुस्सा ना करया कर तू मेरे पर। स्याणा ना बणे, ठीक? तड़के का भूखा लकड़ रहा, रोटी चंदी होंगी तन्नै। अपनी भाभी पे घलवा ले, मेरा हो रहा मूड खराब आज। मन तन्नै बेरा है, मैं कोनी उन गेली माथा मारूं, तू घाल्या दिन। जा हूँ, बिना मतलब का तो बात ना करे। इधर मेकअप किट तो ठा ले जा। इसा के काम हो गया भाई, जो तमने मन्ने आड़े बुला लिया? अर तमने बेरा है, एक महीना पाछे मेरे पेपर हैं। अमित भी कर सका था वो काम, गुल्लू कर ले रे। भाई, जे इनके बस का काम हुआ ना, तो मैं क्यां नै बुलाऊं था तन्ने? चार भाइयां का काम था यो, जी बुलाया है। इसा के काम हो गया? काम तो भाई यो है, मैं इब नू चाहूँ हूँ, जितनी अपनी मकान की जमीन सै, खेत की जमीन सै, फैक्ट्री है, जो भी अपना बिजनेस है, अपने चारों भाइयां में कागजी तौर पर बांट ल्यां। किसी बात करण लाग रहे हो भाई आप? आज तै पहली तो ये बात ना आई, अर आज ती जब तमने अपने से करके राखे हैं, फिर आज क्यों तोड़ के बगाण लाग रहे हो हमने? भाई हितेश ठीक कह है, तेरे या बात मन में आई कुकर, किसे बाहरलां की में कही के? तमने अपने शौक मार के म्हारे शौक पूरे करे हैं, अर आज तम हमने न्यारे न्यारे करो हो। क्यों भाई, किमे गलती हुई के म्हारे पर? गलती थारे तै ना हो रही, गलती हम कहां तो म्हारे तै हो रही है। चुप हो जा तू। चुप क्यों हो जाऊं? आज तो बोलण दे मन्ने। आज ती चुप थी, इब सब किमे आगे आ गया तो आज भी ना बोलूं। बताओ भाभी, बताओ। अरे किमे कोनी, लुगाइयां के जानते कोनी। मैं तो भाई नू कहूँ हूँ, जो माँ बाप मेरा सिर पे या जवाबदारी छोड़ के गए थे ना, मैं इस तै मुक्त होना चाहूँ। मुक्त होण की बात ना है हितेश, मैं बताऊंगी सारी बात। आज मत रोको मन्ने, आज सारी बात मन्ने कह लेण दो जो मेरे भीतर में धरी है। हितेश, गुल्लू, अमित, हम भी ना चाहते कि हम इस घर ने अलग-अलग करां, दो टुकड़ां में बांटां, और वो भी एक पैसा खातर। पर थारे बहुआं के मन में फर्क आ रहा है इब। सारी बात आड़ै है। इब थमने जो जवाब लेणा है ना, उन तै ल्यो। जो कहणा है, सुणना है, उन तै कहो थम सारी बात। उनका के जवाब लेणा है भाभी? आज तै पहली भी भाई की चाली थी और आज भी भाई की चालेगी। और ना हमने जमीन चाहिए है, ना घर चाहिए, ना फैक्ट्री चाहिए है। भाई तै न्यारा अगर हमने कुछ मिला है ना, वो हमने कुछ भी नहीं चाहिए है। सही कहा भाभी हो। भाई, जिसा घर चाल रहा था ना, उसा ही राखे रखो, इन्हें पाड़ो ना। देख लिया, बन गया ना मुंह। भाई, मैं तो राख लूँ इसा है। फिर वो कहा करे ना, जी बाड़ खेत ने खाण लाग जाए ना, तो आदमी ने अपने हिसाब में हो जाना चाहिए। तो लोग तड़के चार थारे तै कहेंगे, चार म्हारे तै कहेंगे, इसतै अच्छा क्यूँ लोगां नै तमाशा दिखावां? बंटवारा आज नहीं तो काल तो करणा ए है। अर फेर मेरे दिल तै न्यारे थोड़ा ए करूँ मैं थमनै, ये कागजां में ही तो न्यारे करूँ हूँ। ना भाई, लोगां की तो बात हो है बनाण की, लोगां का हिसाब तै चाली गई तो फेर पड़ली पार। भाई, हमने ना कागजां तै अलग होणा, ना दिल तै अलग होणा, हमने थारे गेल्ला रहणा है। आग तो बळ के ना दे, कितनी किम्मे कर ले। बेरा, बेरा। सुणै है? के, पाणी ताता तो ना होया? तू छोड़ दे पाणी ताता नै। फेर कर लिए पाणी ताता। छोरी का फोन आया सै। फोन आया सै? फेर कह देंदे, आ जा यार, मिल जा यार। आ जा यार, मिल जा नहीं, चालणा पड़ेगा उड़ै। नासां में लठ दे राख्या है, छोरी नै जीवण कोन्या देती वा उसकी जेठाणी। मन्नै तो पहले ही कही थी, तन्नै आके न्यू बताई ना, अक सासू कोनी जिठाणी सै। मैं जिद्दे कही थी, मैं चौधर के फार्म वाए भरेगी। सासू तो सासू ए सै अर जिठाणी जिठाणी ए सै। चाहे कितना ही दे ले, उसकै दांत तळै ना आवै। अरे तो इसे बात की तो जळन सै उसकै। म्हारी छोरी अच्छा खावै सै, अच्छा पहरै, अच्छा ओढ़ै, अच्छा बरतै। म्हारे नाम की तो सुहाण सै कोन्या, न्यू सोचै है सारा छोह इसे के ऊपर तार दे। छोटी है, दुराणी है, तो इसका मतलब कती है उसके ऊपर छड़दम तारेगी वा। तो हमने कमी के छोड़ी थी? बेशक जिठाणी हो, मान सासू बरगा कर राख्या सै। ब्याह में इतनी भारी तो झुमके दिए अर चैन दी। अर रही सही कसर है, उसने अपनी बाहण बुला के पूरी कर दी। और उसकी बाहण और के मौके कहे जा है, बता आड़ै के करे है वा, अपने घर नै क्यूँ ना रहती वा? वा और उसकी गेल आके म्हारी छोरी के पाछै पड़ जा है। या बात तो ठीक कहो स्याणा, वा कह ले चाहे सौ, फेर भाण के न्यारी थाणेदारणी बणा राखी सै। मैं तो एक ए बात कहूंगी, जा अर अपणी छोरी नै घर नै लिया, न्यू सुणाण खातर ना छोड़ राखी है उड़ै। बात सुण ले, मैं एकला कोन्या जा, उड़ै कोई मर्द माणस हो जब तो अच्छा लागू भी एकला जांदा। और जनाना में एक माँ है, खामखा मेरे तै कही सुणी जागी, तू जाणै है मन्नै, तू गेल चाल। उसका जेठ रहा। अरे तो वो काम धंधे पर जाया पावैगा, उड़ै लुगाइयां की गेल्यां मैं के बतलाऊंगा? तू कम तै कम उनके मुंह में गोबर सा दे ते देगी। हाँ, या बात तो ठीक सै। फेर वे टूम है अर वे सूट। वो सारी चीज कट्ठी घाल ले, बार बार में चक्कर नहीं काटे जाया करते सैं। आज मैं भी घर आया सूं, अर तो चाल चाल्यां वहाँ। चल ठीक सै, मैं करूँ बैग पैक। के सुण के आया हूँ नीचे मैं यो? के करण लाग रही मेरे पाछे तै? किम्मे कोनी करण लाग रही मैं। तमने सिर्फ उनकी बात सुणी है, मेरी तो किम्मे सुणते ही ना। के सुणूं तेरी? वो है बेहूदी बात है। अरे इब नीचे सुण के आया हूँ, तू घर पाड़ण पर तुली आई। मैं घर पाड़ रही हूँ? मैं घर नै कोनी पाड़ रही। तन्नै सिर्फ उनके लाड लाड दिखे हैं, पीछे तै कारनामे कोनी दिखते। के करण लाग रहे हैं वे? के करण लाग रहे हैं वो? वो सिर्फ अपने बालक समझ के अर पाळण लाग रहे हैं, अपने शौक मारण लाग रहे हैं। मैं न्यू कह रही हूँ, आंखां पर पट्टी बंध रही, इसने खोल दे। अरे बुढ़ापे में के शौक पूरे करेंगे वे? उननै अपनी जिंदगी कोनी दिखदी के? आंखां पट्टी तो तेरे बंध रही है, इसने तार ले। अरे देवता बरगे माणस वो, अर उननै तू के कहण लाग रही है? फिर उननै मारण की कहूँ के मैं, कि उननै जान तै मार दे? अपणा हक तो मांग सकां कोनी? क्यां में चाहिए हक तन्नै? के कोनी मिलदा? ओढ़ण नै कोनी मिलदा, खाण नै कोनी मिलदा, पहरण नै कोनी मिलदा? सब किमे मिलै है, पर न्यू बता, तड़कै नै के अपणे बालक कोनी होंगे, उननै किमे ना चाहिए के? बस खाली पढ़ाई पढ़ाई लागे रहे हैं। फीस पहुंचती होगी, अड़ै के है, 2 रुपये चाहिए, जो भी मैं तेरी भाभी धोरै मांगू हूँ। तो फिर इसमें गलत के है? मांग ले, घर की बड्डी है। क्यों मांगू? अरे क्यां ना चाहिए आप ही नै, जब वो करण लाग रहे हैं ना, अपणे बालकां खातर भी कर देंगे। के है मेरा? घर, जमीन, जायदाद सब किमे उनका है। और आज ती जो मेरे ऊपर खर्चा लाया है, उनका दे देगी हिसाब तू? उनका किम्मे कोनी, ना तो वो अपणा पीहर तै लाई, ना उन्नै खुद की कमाई तै खरीद राख्या हो। दादा लाई जमीन सै, हक सै थारा बराबर का। अरे क्यां का हक? बढ़ाई है भाई नै, घटाई कोनी है। और जिस तरह संभालण लग रहा है ना, उस तरह संभालण दे। कोई किम्मे कोनी संभाल रहा, तम तो उड़ै बाहर पड़े रहो। मन्नै बूझ के देख, दो टाइम की रोटी भी रो रो के मिलै है, पर तम क्यों मानोगे मेरी? तमनै तो भाई भाभी सब किमे दिखे है। मिलै तो सै नै, इब डोंडरे नागरा नहीं, एक धोल मारूंगा। हाँ, बस आवे की है, बीरबानी पे जोर चालै, उननै क्यों नहीं कहंदा तू? उननै किम्मे भी कोनी कहूँ, अर तन्नै या बात समझणी पड़ेगी। तावली समझ जाएगी तो ठीक रह जाएगी, ना अपणा झोला ठा के घर नै जा सकै है। मेरे ऊपर दबाव देने की जरूरत ना है कोई भी। हाँ, क्यों दबाव दूंगी? वो बडली रांड नै बेरा ना अपणा खसम तै के घोळ के प्या राख्या है, अपणा तो काबू में कर राख्या है, ऊपर तै मेरला भी मेरी बात कोनी मानदा। जीजी, तेरला तेरे काबू में कोन्या, कितने हाथ पां मार ले तू। ठीक कहवै बेबे तू, जब खसम काबू में हो तो लुगाई जग जीत लिया करे। सही कहा करे रामायण में भी, जब लक्ष्मण काबू में होता उर्मिला के, तो राम की गैल्या वन में कोनी भटके। उसका के बिगड़ा, वो तो भाई के मोह में चला गया। जिंदगी बर्बाद तो उर्मिला की होगी। रोवे ना तू, इननै इनकी औकात मैं बताऊंगी, मेरे बाबू धोरै फोन करूंगी। मेरे माँ और बाबू दोनों ने बुलाऊंगी, ठीक सै, वे बताऊंगे इन्ना आके। फिर के अपना हिस्सा मिल जाएगा? अच्छी बात करे, हिस्सा हिस्सा नहीं, या टूमा में भी साझा करेगी। तू देखती जा, इनका अकल मैं ठिकाने लगाऊंगी। तू देखती जा, जुकरे इन्ने अपनी मुट्ठी में कर रखे ने, न्यूए खुल के भी आवेंगे। देख ले बेबे, मन्ने तो आप आली कर ली, मार लिए हाथ पां, मेरे तो किमे होया नहीं। और तू चाहे इस मुट्ठी ने खोल चाहे बंद कर, कर ले तो तन्ने ही करना, किमे करना जो। तू चुप हो, बतेरी रो ली, इब इन्ने रुआण का टाइम सै। ठीक सै, मैं तेरी गैल ल्याऊं। ठीक सै, बैठ, मैं तेरे खातर पानी ल्याऊं सूं। डॉक्टर साहब, के बात होगी इनके? इनके हस्बैंड कहाँ पे? नीचे है। ठीक है, नीचे बताता हूँ। गुल्लू, आज मैं एक फैसला लिया हमने, शालू का तेरा ब्याह करवाऊँ हूँ। अगर तन्ने मंजूर हो तो मन्ने इब्बे बता दे। भाई, बचपन तै लेके आज ती थमने पाल्या, पोस्या, माँ बाप की कदे कमी महसूस ना होण दी। तो मेरे हिसाब तै जो तम करोगे ना, ठीक ए करोगे। देख गुल्लू, यो तेरी जिंदगी का फैसला है। शादी तो करनी है, तन्ने भी करनी है, शालू ने भी करनी है। तू राजी है तो अलग बात है, ना तो शालू के हाथ पीले करने और किते कर देंगे। बाकी तेरी मर्जी होनी बहुत जरूरी है। भाभी, जिस हिसाब तै तमने म्हारा घर जोड़ के राख्या है, जो संस्कार हैं थारे, जब उस घर गैल मेरा रिश्ता जुड़ा है, तो मन्ने कोई दिक्कत कोनी। भाई, नू मत सोचिए अक हमने कोई एहसान कर रख्या तेरे पर, उस दबाव में रिश्ता करे, यो तो मेरा फर्ज था जो मन्ने निभाया। हाँ डॉक्टर साहब, क्या बताया? भाई, वो मेंटली डिस्टर्ब है 4-5 दिन तक, और अगर न्यूए चला गया ना, ये बीमारी जानलेवा हो सके है। ठीक है डॉक्टर साहब, रखूँगा मैं ध्यान। और अपनी फीस और बता दो। 500 रुपये हो गए भाई। और बाकी अमित भाई, एक सलाह और दूंगा। बताओ जी। जे अगर उन्हें किते बाहर घुमा ल्याओगे ना, उनका दिमाग खातर बहुत अच्छी बात होगी। देख लिया भाई, जो यो घर में माहौल बना रख्या है ना, वो थारी वजह तै हो रहा है। इनने क्यों बना रख्या भाई? तेरी बहू ने बना रख्या है सारा माहौल। घर क्यां नै वा बुलावै, कलह वा करै, और फिर दोष तू इनके ऊपर धरै। तेरी बहू ने समझा। और कितना समझाऊं भाई उसने, पागल कर दूं के? अरे भाई, जब तक वा ठीक नहीं हो जाती ना, फैक्ट्री में ना जाऊं मैं, बाहर लेके जाऊं उसने। भाई, तन्ने नू लागे है ना, अक म्हारी वजह तै घर का माहौल खराब हो रहा, तो उसतै कोई किमे ना कहवैगा। बाकी मन्ने नू बता, जब तू इब बाहर नै चल्या जाएगा, तो फैक्ट्री नै कौन संभालेगा? इब तो काम की दाब पड़ रही है। भाई, फैक्ट्री तै ज्यादा जरूरी घर है मेरा, और वो मन्ने संभालना है। देख लिया, भाई, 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 सब किमे भाई ए दिखे। मैंने पहला कही थी ना, न्यारे कर दे, जिम्मेदारी सौंप दे, सब कुछ कर दे, पर तन्ने कुछ नहीं करया। तम चिंता ना करो भाई, हो रही है पढ़ाई पुढ़ाई, देखी जाएगी, हो जाएगी पूरी। मैं चाल पड़या करूँगा फैक्ट्री में, मैं करवा दिया करूँगा काम। ना भाई, तू तेरी पढ़ाई पर ध्यान दे, मैं संभाल दूंगा फैक्ट्री में तो। लंबा पर घणी दाब पड़ेगी भाई, मैं दोनों काम साथ साथ में कर लूंगा, पढ़ भी लूंगा और फैक्ट्री भी संभालवा लूंगा। ठीक है गुल्लू, मान क्यों ना लेते? तू इसकी क्यों पढ़ाई का हर्जा गिरवावै है? मन्ने के 2 घंटे और फालतू काम कर लूंगा उठै, किमे बात कोनी, तू पढ़ ले। तानिया बेटी, तानिया। के फेर के करती होगी? देख, क्यूकर सोण लाग रहा है। ओहो, राम राम जी, आ जाओ, बैठो। हो रही। इतना वारी आए कंपनी में। राम राम जी। राम राम। ठीक सो? ठीक सो। हो रही सै राम राम थारी। छोरी तंग कर राखी है नरसिंह, अच्छी बात सै यार? के बात? म्हारे तो किमे समझ में ना आ रही। थारे क्यों समझ में आओगी, जो घर के मालिक बना के बिठा दिए और मेरी बेटी हांडै रोती। मालिक बनन की कौन सी बात होगी? बात के है वो बताओ। घर के बड्डे जरूर हाँ, मालिक बनन की तो हमने कदे सोची ए कोन्या। अच्छा, या बात भी हम ए बतावांगे? अक तै भोली है, तन्ने कुछ किमे करया ए कोनी। सारी बात का बेरा पाट लिया। उस दिन तो इतनी बड़ी बड़ी बात फेंकै थी, अक ना, मैं तो है ना सासू ए बन के रहूंगी, मन्ने कोई नहीं जिठानी बनना। सासू बनी थी ना जिद्दे झुमके अर चैन घाल के गई थी। हाँ बेटी। बेटी, बस। ये रोवे क्यों है? हम आ तो गए, तेरे दुश्मन रोवेंगे ही बे, तन्ने रोण की जरूरत कती नहीं सै। तो किमे बात भी होई होगी बेटा, नू तो बता दे, हमने तो बेरा पाटे के बात सै, क्या खातर बुलाए हैं। माँ, 10-10 रुपये भी भीख मांगणी पड़ै इनते। तान्या, किसी बात करण लाग रहा? धोरै नहीं राखण देती है, इतनी तेज बन रही है। देख ले इबे, तेरे मुंह में कहण लाग रही सै। हमने ऐसा कद काम कर दिया तान्या, तू के बोलण लाग रही है? ये खुद ऐसे बोली जा है। और या देख माँ, यही की बेबे, या तो सिर पे चढ़ी रहे। तो ठीक है बेटी, कुछ झूठी एक सासू मर जाया करे तो 20 सासू खड़ी होया करे। छोटी ले, बड्डी ले, साइज सारा मिलेगा उरे। मन्ने कुछ ना कही, खुदे बोली ना है यार। देखिए नरसिंह, तेरे तो दादस बन रही है म्हारी, सासू ने तो माफ करे हैं। नहीं, इस घर में या करे के, मेरे या बात समझ में कोनी आंती। या कुंवारी रही, जवान रही, इसने ब्याह था दो, क्यों खामखा बिठा रखे इस घर में, अच्छा लागे सै? ना ना चाचा, इसने क्या खातर ब्याहोगे? इसने तो ये बैंगड़े पहरने थे और पहर लिए। हाँ हाँ बेटी, इसे दिन खातर तो याड़ा आई थी और ये इसने पहरे लिए, और जरूरत किसकी रहगी इसने? और थारी छाती पे मूंग दलेगी, जब थम ना करड़ी होगी तो। या बडली तो सही सी, और काबू ना चाला तो या बुला ली। अरे के करके छोड़ोगी थम? कितना तो बढ़िया कर्म कर लियो। ये तो मेले में तो आई थी। बस मन्ने बेरा है। अरे इब सब चुप हो जाओ। इब जब मैं बोलूं तो मैं ही बोलूंगी, सबकी मैं बर्दाश्त कर लूंगी, पर मेरी भाण ती कोई भी कुछ कहेगा ना तो मेरे ते बुरा इस घर में कोई नहीं होगा। तो तेरी भाणे तो बोले सै, और के तै बोले सै? चाहे भाण बोल लियो और चाहे तै बोल ले, बात तो बरोबर सै। इज्जत करूंगा, बड्डे हो जाती और तानिया की माँ हो ना, मेरी भाण के खिलाफ कोई बोल जाएगा ना, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। वो तो मन्ने बेरा है, कितनी की इज्जत करण लाग रही है, कितनी शिकले दिखण लाग रही है वा तो। अर मैं भी मेरी माँ की वजह ते चुप हूँ। मेरी माँ के फालतू नहीं बोल जाएगी, समझ गई ना? बहुत हो गया तेरा। बस, चुप हो जाओ सारे, घणी देर होगी मन्ने सुनते सुनते। और क्या कमी छोड़ रखी हमने? उस दिन करूँ था ना बंटवारा, अक ले लो आप अपना हक। हाँ तो फिर कर देते ना। मैं नू कहूँ चुप है, जबान घेटूं मैं। इब ताई सुणन लाग रहे हो तो मेरी सुण लो। और कई छोरी ब्लेम लगाओ सो, या इसे घर में आवेगी और ब्याह का आवेगी। इब सै कोई सबकी में जवाब, क्यों रख रखी मन्ने घर नया? तो फिर जब ब्याही आवेगी ना, उस टाइम पे इस घर में अच्छी लागे है, उस टाइम ते पहले है, क्यूकर रहण लाग रही सै, किस हक ते रहण लाग रही सै? जब तू मर जा, तेरी बहू मर जा, या छोरी एकली हो, क्या करेगा? हम क्यों मरां? मरे म्हारे दुश्मन। छोरी इस घर में ब्याही थी ना, जब इतना दिया था, थारी गूखोरी खातर कोन्या दे रखी छोरी आड़े इस घर में मन्ने। थम बड़े हो ना, इस मारी सुणन लाग रहा हूँ, और बड्या का यो हक नहीं होंदा अक घर ना आके घर ने पाड़े, उन्हें बसाण की सोचा करे। फिर थम तो खुद ही पहले सोच का रहे हो, अक यो एक जगह घर बंद क्यों रहे, सालन पाड़ां इसने। म्हारी सोच तो ठीक सै, कीड़ा थारी सोच का लाग रहा है। और पहले मेरा होता तो इस घर में मेरी छोरी ने ब्याहता ही नहीं मैं। राम राम बाबू। बाबू, क्यों कलह रखी है गांव में? क्यों तमाशा दिखाओ भीतर बैठ के? अरे इसी इसी बात है। तो फिर इसे काम क्यों करया करो? थारे बगड़ में आके मन्ने दंगालना पड़े। माँ ले चल ना। चल माँ। चलो भीतर ने, भीतर बैठ जाओ, भीतर बैठ के बात कर लो। भीतर बैठ जावांगे, हमने कौन नाटे था? कितनी इज्जत थी म्हारी गांव में, सारी तार तार होगी। जी करवाओ है ना, कोई बाहर का ना करवाया करे इज्जत ने। घर आले सैं लाग रहे करवाण, फिर ठीक सै स्याणी, आज बुला लिए इनने, कर जाएंगे फैसला। उस दिन आपां करां थे, वो तो इनने मंजूर ना होया। इनका तो फैसला देखी जाएगी, जो होगा सो होगा। आपने इतनी बड्डी बात किस तरह कह दी शालू के और गुल्लू के बारे में? कम ते कम एक बार गुल्लू ते तो पूछनी चाहिए थी, वो इस रिश्ते ते खुश है कि ना है। मन्ने भी बेरा अक उसकी जिंदगी का फैसला है। फिर तन्ने देख्या नहीं के कहानी हो रही थी। पूरे मन्ने या बात बोलनी जरूरी थी, जिद्दे इनके मुंह बंद होए, ना तो ये और लंबी लावां आज। न्यू तो मैं आपने अच्छी तरिया जानू हूँ कि आपने इतनी बड्डी बात कही है, तो सोच समझ के कही होगी। तेरे ते कितनी बार कह ली, मेरे धोरै नए नए नंबर ते फोन ना करया कर, ना आवे ना तेरी समझ में। जद मैंने तेरे ते कही थी काम होते मिलन आ जाइए, तो मिलन क्यां ते ना आई तू? अरे तू समझता क्यों ना? मेरा ब्याह हो लिया और मैं अपनी घर गृहस्थी में खुश हूँ। तन्ने खुद ने नू समझना चाहिए। अरे दोस्त के नाते तेरे ते सारी बात बताई, मेरे सासरे में के हो रहा है और के नहीं, और अब तू नू बदला लेगा के? अगर तू चाहवे है, मैं तेरे सासरा में आके सारी बात बता दूं। कोई जरूरत नहीं है तन्ने मेरे सासरा में आने की, ठीक सै? और आने की तो बात बहुत दूर है, मेरा सासरा कानी तो मुंह करके भी ना सो जाइए। बुलाया तन्ने था, आऊंगा ही मैं मेरी मर्जी तो। तन्ने तेरे काम के पीसे मिल गए थे ना, और चाहिए? रुपया की बात कोनी। तो? मन्ने जब तेरे ते कह दी थी मिलण आणा है, तो मिलण क्यां तै ना आई तू? कोनी मिलदी मैं तेरे ते, जा ना, तू अपना काम कर, दोबारा फोन ना करिए। दिमाग खराब कर रख्या है। मिल लो इनते। के बात सै? उदास क्यां तै हो रही? उदास ए दिखूंगी मैं, घणी परेशान हूँ मैं। और जिसके पल्ले तेरे बरगा आदमी लाग जाए ना, तो परेशान ही रहेगी। इब के कर दिया मन्ने? तेरे ते बढ़िया तेरा भाई है, कम ते कम अपणा बालकां ने लेके तो चला गया, सुख की दो रोटी खाओगे, इस कलह ते तो दूर गए वे। वो तो गैर जिम्मेदार है, मैं ना बन सकदा उस बरगा। अरे तेरे ते लाख बार कह राखी है, घर परिवार ने देख के रोया ना कर। रहण दे ना, बर्बरीक बने। यो तेरा बड्डा भाई जो तन्ने कृष्ण समझ राख्या है ना, ये युद्ध में हारता दिखे ना तू, तो सबसे पहले तेरी गर्दन काटेगा। रहण दे इन मुहावरे ने, काम पर ध्यान दे ले। हाँ, मेरी तो बात ए मुहावरे दिखेगी। फालतू बात तेरे पे कितनी करा ले। कोनी करती मैं फालतू की बात, सारी बात, एक एक बात बढ़िया कहूँ हूँ, पर तेरी समझ में कोनी आंदी। आवाज नीचे राख, घर सै यो, चिड़ियाघर कोनी, दंगाण लाग रही नुए। दंगालू भी मैं ही हूँ, सुननी ना सामनी ना, आओगा और दो भाषण दे के जाता रहोगा। दिव्या, दिव्या, दिव्या। तू अड़े के लेण आया है? चला जा इबकी साथ। तेरे ते नाटी थी मैं फोन पे, मेरे घर ने ना आइए। शर्म कोनी आई के तन्ने? जब तन्ने मेरी बात ना मानी, मैं तेरी बात क्यों मानूं? तेरी मेरी के बात हुई थी? मैं अगर जो काम कराऊंगी उसके तन्ने पीसे दूंगी, उसके बाद ना मैं तन्ने जानती और ना तू मन्ने। फिर तू अड़े के लेण आया है? यो मामला रुपया का ना है, प्यार का है। मैं तन्ने ले जाण आया हूँ। मैं किते कोन जाऊँ और ना मैं तेरे ते प्यार करती। मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है। तेरी इतनी हिम्मत होगी है? तू तो डॉक्टर था ना, और म्हारे घर में के करणा है? इतना रह के गया? मेरी बात सुनो, मैं कोई डॉक्टर डॉक्टर कोनी, थारी बहू ने बुलाया था मैं। डॉक्टर कोन्या? उस दिन तो इलाज करण आया था म्हारे घर ने, हैं? बड़ी बड़ी बात करण लाग रहा था, इसने बाहर ले जाओ, इसके दिमाग में प्रॉब्लम हो रही है। उन बातां के रुपये दे दिए थारी बहू ने। के कहण लाग रहा है यो? दिव्या। फर्जी डॉक्टर है यो, इन्ना रुपये देके बुलाया था, कुछ ना हो रहा है उसके। उस दिन तो आया सो आया, आज क्यूकर बड़ रहा है म्हारे घर ने? आज किसने बुलाया तू? आज भी इसने बुलाया हूँ मैं। के कहण लग रहा है भाभी यो? तेरी हिम्मत क्यूकर होई रे? अपनी बहू ते पूछ, मेरी हिम्मत ना हुई है। ओ भाई, इसका क्यों गलपट्टा पकड़ा है? तेरी बहू ने संभाल इबे। मन्ने कित बुलाया था, तू लिकड़ जा अड़े ते। तो ये झूठ बोला है। एक बात बताऊं, जब तक घर की सै नहीं हो, जब तक घर की सै नहीं हो, इतना बाहर का कोई ना आया करे। बता के बात सै, बता। अब बात तो सारी दिखण लाग रही, इससे क्या पूछा भाई? ये मगरमच्छ के आंसू मन्ना बहावे है, साफ साफ बता के बात हो रही है घर में? के हो गया? यो डॉक्टर क्यां खातर, फिर गड़बड़ होगी के? किम्मे गड़बड़ कोनी हो रही भाई, यो सारा खेल रच रख्या है भाभी ने। ना तो आड़े किसी ने बाहर घूमण की जरूरत है और ना किसी का दिमाग चल रहा। के मतलब भाई, के कहणा चाहो सै? के खेल रच रख्या है? किसने रच दिया? किमे बताओ भी के? भाई, इब तो जो सच्चाई है ना, वो या ए बतावेगी। बोल। वो मेरे ते तानिया ने कही थी, तानिया का प्लान था यो। सारा दिन घर का काम करा और फिर इन दोनों की सुणा। वा तो चली गई प्लान बना के ना घर तै बाहर। और फिर न्यू बोली, "दिव्या, थोड़ा दिन बाद में तमने बुला लूंगी, थारे लोग तो कहे मानते नहीं।" और साची तो मेरा कह्या कित मानो, जब मान जाओ तो इन्हें घर तै ना काढ देते। या प्लानिंग उसकी थी, मन्ने तो उसके प्लान में साथ दिया था। अच्छा, हमने घर तै काढण की मारी इतना बड़ा षड्यंत्र। म्हारे भाई भाइयां का मन पड़वाणा चाहो थे। अरे बावळा, म्हारे तै एक बार थम कह के देखो अक जेठ जी, या बात सै, हम इस घर पर राज करणा चाहवां। मैं खुशी खुशी अपणे भाइयां खातर यो घर, या धन दौलत सब किमे छोड़ के चल्या जाऊंगा। मन्ने इसका लोभ कोनी। मेरे खातर अगर मेरी जान सै ना, तो मेरे ये भाई सैं। अर थमने आण देण के करया, इन्हें पाड़न चाल पड़ी। ना भाई, तम क्यों जाओगे इस घर तै? यो सब किमे थारा ए तो है, म्हारा के है? अर जिसने गलती करी है ना, घर तै तो वे जांगी। निकल। ना जी, जीजी, मैं पाँव पकड़ूं, मेरे पे गलती होगी, माफ कर दे मन्ने। आज के बाद थारा कहना मानूंगी, कदे भी ऐसा काम कोनी करूं, माफ कर दे मन्ने। कोई बात ना, वो कहा करै ना, एक गलती तो भगवान भी माफ कर दे है, फिर हम तो इंसान हाँ, हम उसतै बड्डे थोड़ा ना हो सकां हाँ। अर तन्नै अपनी गलती का प्रायश्चित करण लाग रही है, तो उसतै बढ़िया कोई बात तो कोना। दिया, तेरे ती मौका दिया हमने, पर आगे तै म्हारे बसे बसाए घर नै उजाड़न की मत सोच ली, हाथ जोड़ूं तेरे आगे। ना बेबे, कदे भी कोन करूँ इसा काम। कोई भी काम करूँगी ना, थारी सलाह लूँगी, तम बड़े हो। बेटा, मैं तो एक सलाह दूँ हूँ, अगर मानो तो। घर बसाण खातर आदमी बेरा ना के के पापड़ बेलने पड़े। अर जो मेरे भाई दिखे है ना, मेरी माँ इन्नै ओढ़ ओढ़ नै मेरी कोई झोली में घाल के गई थी। बाकी इनका ख्याल राखिए। घर नै पाड़ते हाणी सिर्फ 2 सेकंड लागे, बसा बसाया घर उजड़ जाए, लेकिन इसे घर नै एक मुट्ठी में बांध के राखणा अर सारयां नै एक साथ चलाणा, यो बहुत कठिन काम हो है, जो मैं करण लाग रह्या था। आगे तै कदे भी इसी गलती मत करिए, अक एक बसा बसाया घर थारी छोटी सी गलती के कारण उजड़े। हाँ, अगर थारे मन में किमे बात सै, तो सारे घर क्यां नै बैठा के आराम तै उनके बीच में या बात करो, ताकि कोई सा बुरा भी ना माने अर सारयां का मन मुटाव मिट जाए। इस मारी बेटा, जिद्दे कह्या करै लोग, अक बंधी बुहारी लाख की हो सै, अर वा बुहारी खुल जाए ना, वा खाक की हो जाए। मेरे समझ में आ गई ताऊ जी। मैं भी अमित धोरै फोन करूँ भाई, कम तै कम उसकै भी तो समझ में आवै, गलती किसकी थी, जो थारे ऊपर बोलण लाग रहा था वो उस दिन। ना भाई, उसके धोरै फोन मन्या करे, बाहर नै आदमी जा रहा हो ना, उसतै कदे भी टेंशन नहीं देणी चाहिए। घर नै आ जाएगा जी, बैठ के बात कर लेंगे सारी, समझा देंगे उसनै भी, समझ जाएगा वो भी। चलो, कर लो अपना काम।